अउ आज हमन आए हन 17 नंबर वार्ड के बिजली के समस्या ला लेके, बिजली अउ ट्रांसफार्मर के समस्या हे। हमर महतारी बहिनी मन अतका गर्मी में भरे मंझनिया आज बिजली के समस्या बर आए हे, काबर कि एकर मन के रात दिन के चैन ह उड़ गे हे। फोन करे मैं, डेली फोन करथों मैं कि मोर मोहल्ला में समस्या हे, बिजली गोल होथे, समाधान कर। फोन लगाए बर उठा के दे में, उठाही, हव बोल के रख दी साइड में, रखे नहीं पूरा, चालू ही फोन हे, फोन उठा के साइड में रख दी ताकि बात मत कर सके। एक बार ऐसी अतका घटना होई कि हमर साथ 2:30 बजे लाइट गोल होइसे, हमर मोहल्ला के वासी मन हवय, आए रहिसे यहाँ बिजली ऑफिस, बिजली अधिकारी मन पी पा के सुते एसी में, और यहाँ मोहल्ला वाला गर्मी में घूमत छत में। आप जाके देखो सरकारी ऑफिस मन में कैसे एसी में बैठे हे। आप बीजेपी कार्यालय जाओ, ये हमर बिजली ऑफिस वाले मन, साहब मन ला देखो, गाड़ी में जात हे एसी वाले, अउ घरों में एसी लगे हे, अउ ऑफिसों में एसी लगे हे। बड़े बड़े नेता मन एसी रूम ले बाहिर अभी नहीं निकलत हे। चुनाव के बेरा में देखू, सब घर घर जाही, दीदी वोट दुहू, भाई वोट दुहू कहिके, लेकिन अभी कहाँ हे ओमन ह? वही थोड़ी ना, बिजली पर मीटर उखाड़ के ले जाओ, जैसे पहले जियत हन बिना मीटर बिजली के, वैसे जी लेबो, लेकिन जो बिजली पैसा भी देवत हन, बिजली डबल भी देवत हन, ऊपर से बिजली समस्या हवय, वो नहीं पोसावय। ऐसे मीटर उखाड़ ले, ट्रांसफार्मर ले जाओ वार्ड के, नहीं, हम जैसे जियत हन पहली, पाँच दाई दादा जियत रहिसे, भवन जियत रहिसे, बिना बिजली के जियत रहिस ना, चलत रहिस कुछ भी है, वैसे जी लेबो, लेकिन पैसा दे के बाद भी तुमन हम समय में बिजली देवत नहीं हो। अतका गर्मी, एक तो पूरा जंगल ला काट डरे सरकार ह बिजली के नाम में, अउ बिजली आम छत्तीसगढ़िया मन तक मिलत नहीं है। हमर राज्य ह मुख्य रूप से उत्पादक राज्य है बिजली के, लेकिन इहें के भाई बहिनी मन ला बिजली के कारण समस्या होवत हे। ये छत्तीसगढ़िया मन के दुर्भाग्य है। समाधान नहीं करत हो, काम मतलब तुम देख सकते हो, उखाड़ लो मीटर ला। कुछ दिन पहली बीजेपी ह महतारी सम्मान रैली निकाले रहिस, लेकिन ए महतारी मन के सम्मान कहाँ है जो बैठे हैं मेरे घाम में 45 डिग्री, 50 डिग्री तापमान में, कहाँ है? ये चीज मीटर हमन ला। यहाँ के मुख्यमंत्री खुदे बिजली विभाग के प्रभारी मंत्री हरे, लेकिन का हमर आम छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के घर में लाइन गोल करके औद्योगिक क्षेत्र में लाइन देवत, एला भी देखे के जरूरत है, मोला लगथे। काबर कि एमन ह बिजली गरम के वजह से बिजली बंद करत हन, ऐसे कि बोलथे जरूर, लेकिन का यही बिजली ला एमन औद्योगिक क्षेत्र में देवत है? ये सोचे के बात है। छत्तीसगढ़ ला पावर हाउस किथे बिजली के, लेकिन हमर छत्तीसगढ़िया भाई मन के स्थिति का हवय, देखव आज। अभी जाके समस्या ओमन ला बताहू तभो नहीं सुने, काबर ओमन जानत हे 5 साल तो हमर राजा अन, अभी नहीं जाबो, नहीं करन काम, तभो ले मन ह 5 साल में फेर वोट हम बीच मन ला दिही। तो ये गुरूर में जियत हे भाजपा अउ कांग्रेस दोनों के सरकार।